गच पड़े आई बड़ा मरनो प्राण प्रसंग भी गावत रहो तरा दशरथ मरण के बाद गावला कि जब मर गइले त का भइल उनकर दाह संस्कार कैसे भइल श्राद्ध संस्कार कैसे भइल अब तू लगल काहे मुअल है छटपटावत रहे उनका के अब के मर गइल बा तुम अगले जाके जरइबन छटपटावत रहे ई दशरथ जी के जौन स्पीड से गावत रहे यही स्पीड से हमहु गाई जे बनवास सब हो गइल बा ओकरा बाद ई केवट संवाद गावस ओकरा बाद हम सुमंत जी के लौटानी गाई माने दशरथ जी के लोग गति व्यास लोग को छटपटाता सबेर हो जाता लोग अपना अपना घरे चल के बतले दशरथ जी छटपटाता रहे मुअल माने भैरवी के बेरा कसहू नट्टी दाब के दशरथ जी के प्राण लेवे के पड़ता तब तो मुआ तर जाने हद हो जाता है समय के अनुसार काम करे के पावे आज समय के गोल है कि ढोणिया में कौन बस गइल ना आज जो नारदी के मांग बलिया में आरा में औरंगाबाद में छपरा सिवान में नारदी के मांग ना रही ते जे हम तू नहीं रहती जा 10,000 के साज बज बना जाए तो 5-5 हजार रुपया दे के गुलू राजा के किया जाए चाहे 10,000 एक्स्ट्रा दे के साज बज को अकेले आई तू मेहनी के मंच ना है नारदी के मंच एकरा के नारदी के तू इतना फुहर बोलता रहो कि में नारदी में ना हटा दे बड़ा खाली रोधिए रह गेल भाई में जाने पुराना धुन ही हो कि जब मोहब्बत हारमोनियम टाइट रखो बक्सवा में हमें साफ नहीं किया हारमोनियम उठाई पियर तरबा हेलो बोने बका हो ला हो मर्दे हेलो खोलो और मानू हेलो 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 बोल बे साफ कौन भाई हेलो पियर तरबा भाई तरवा चिन्ह कौन है बबुआ पियर पियर एक आदमी और मिलो में मार लो आओ था हेलो खोला कर हेलो आओ द साउंड में इको काहे दल बड़ा वाइब्रेट करता है हेलो हेलो प्ले रखो बाद में कोहरा तो ना रही हां कि जब मोहब्बत में धोखा अरे खा ही गए तो बेदर्दी जमाने से अब क्या कहना गीत तो दोसर गाँव के मुंड में रहे में तार जवाबो दे जरूरी बा आज समय देखी मालिक कैसन हो गइल बा निमन निमन गायक बैठ गइले ए जरा वो बगल के शिवजी गुप्ता जी से निमन के हो गायक ना सिवाय पुलिस राय के छोड़ के आज मार्केट कम हो गइल बा पूरी बलिया जिला में गुड्डू साहनी जस के हो गायक ना भई रामायण के जन लय के मुर्गी को धले केहू ना कहला भी रामायण में महाभारत में केहू मुनीब साहनी ना होई तब वो देखी समय क्वेश्चन चलता नीमन व्यास बैठ गइले जितना बैंड के लौंडर ले तो कुल मार्केट में हिट पड़े सोए बरा छगोलो में देखला हो कबे काधे जना अस्थिर होइलो तावरी जना कुल लौंडे होय बैंड के बुढ़ा तू तो बढ़िया नहीं तो एकदम व्यास जस ना चल अरे कोई आवाजो हिंग बा उनको आज है समय आ गेल कलयुग के पहरा ही है हमारी कि जेकर गीत कोना सुन लायो कबा आज उहे लो बनले चाचा गायो कबा आज उहे लो बनले देखी गायो कबा कहता कि रघुकुल रीत सदा चली आई कतना गर्जत तले हां किरानी हमो खानदान के हई रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए तले नीचवा से जना कहता ले परमोथा न जाई हम प्राण जाए परमोथा ना जाए एक पैसा जिया ना चाहेंगे प्लेन मुर्गी मारी हो खाली असलील के आज खेलल जाता इनिंग फुहर का के कहता लो डबल बमिनी जेकरा मुंह हसा अरे छिनात रोजो
अरे मांगियो कबा जकरा मुंह से छिनात रोजो मायो कबा आज हेलो बनौले चाचा गायो कबा आज हेलो बनौले देखी गायो कबा में मगन हो जाली एकदम। और बा है नचनिया को हतर कि हम रिबन के चश्मा पहनले बनी। हाँ तो ऊपरवा के हूँ निमन टाई हो झाड़ के घूमेला चाहे निमन लहंगा पहन के रिबन के चश्मा लगाओ तरी बस कितना के बाहो 64-65 के कालिया देखो कि फटही कचिया पहन ली है यो पागो जनार बताओ ना कि थोड़ा देखो रमेश भाई जीवानी हमारा वार्ड नंबर 10 के जिला पंचायत सदस्य पुरस्कार दे में 200 रुपए कहने बने हुए। अच्छा होगा तो तने आए मंच पर कबूल है एक बार हमको हमें कि मुस्लिम भाई के शादी में पूछा हुए अमित प्रधान जी पुरस्कार दे बने है। बताओ परिवार के दामाद बानी लो पाहुन बानी लो हां ई ससुराली आइल बहन यहाँ लोग तरह बेइज्जत करे को तोरी बयास करे का तारा को हम कहिया ना को इज्जत कोई जला अपना द्वार पर हुआ वाला मदद पगला गोल बड़ा खत्म बड़े चक्रधार मरी हक पारी पगली गाकनी मन गीत के गाकनी मन गीत के लगावल जाता टीऊ फुहर वाले आलसन के बढ़ल जाता भीऊ बल पर बाउरा के बोना लोगवा नायो कमा फिल्म में हीरो बन गइल सोनू संग दिल अरविंद के ना लायो कबा आज हेलो कहा तो भैया गायो कबा आज हेलो बनल देखी गायो कबा विराट साउंड एंड टेंट